में खास बा, हर जिला से झकास बा। रे पगली तोर ध्यान के और हई आजमगढ़ यूपी 50 बा। घुमला दुनिया जहाँ नहीं मिली है सामान, पावतारू फोकटे में तकरा नया पामान। घुमला दुनिया जहाँ नहीं मिली है सामान, पावतारू फोकटे में तकरा नया पामान। तहरा हमारा में कुछ बांध हवे, असहीना लइकिन के डिमांड हवे। हाई आजमगढ़ के लइका ब्रांड हवे, असहीना लइकिन के डिमांड हवे। हाई आजमगढ़ के लइका ब्रांड हवे। ना केहू के आगे झुकल आई शरीर, आ ना केहू के आगे झुक पाई। आ समय आई तो हर चीज से खेल जाल जाई, ओकरे बाद बमौर के कट्टा निकल जाई। आजमगढ़ के लइका ब्रांड हवे, असहीना लइकिन के डिमांड हवे। हाई आजमगढ़ के लइका ब्रांड हवे। एक करे जा अपना ला हमके, ना तो बहुत बड़ कांड हो जाई। आ टांग दे मार के तो के नरौली वाले झंडवा पर हमरो अपराधीन में नाम हो जाई।